जितना भी जन ई वीडियोवा के देख रहलो है उस सब के हम जय मसीह की कहियो। ये स्पेशल वीडियो है बिहार के लिए और बिहार के लोगों के लिए। तो अभी हमने सब देखबे भजन संहिता है ना, भजन संहिता 17 अध्याय, 17 अध्याय के 6 वचन के है ना। तो एक हेडलाइन की लिखल है अत्याचारी से बचाने के लिए प्रार्थना है ना। तो अत्याचारी से बचाने के लिए प्रार्थना, अगर कोई अत्याचार कर रहा है तो ओकरा से बचावे के लिए प्रार्थना कर रहा है दाऊद है ना। तो वही बात हमने सब आज सीखवे वचन 6 है ना। तो कहा है, हे ईश्वर मैंने तुझसे प्रार्थना की है क्योंकि तू मुझे उत्तर देगा, अपना कान मेरी ओर लगाकर मेरी विनती सुन ले। तो यहाँ कुछ कहा है, यहाँ स्पष्ट कहा है कि हे ईश्वर है ना, मतलब हे ईश्वर, हे परमेश्वर है ना, जकरा तोहनी कहा हो कुछ हे भगवान, हे ऊपर वाला, हे मालिक है ना, वो ईश्वर के बात कर रहे हैं। और वो के है, वो एक ही है ना, यानी परमेश्वर है। और ओकरे से कह रहे है ना, कोई पत्थर के नहीं, कोई ईटा बालू सीमेंट वाला परमेश्वर से नहीं कह रहे है ना। हे ईश्वर मैंने तुझसे प्रार्थना की है ना। तो जे सच्चा ईश्वर है वो कोई ओकर कोई मूर्ति नहीं हुआ है। सच्चा ईश्वर के कोई मूर्ति नहीं हुआ है, सच्चा ईश्वर के कोई प्रतिमा नहीं बना सका है ना। ओकरा देखबे न कैल के है तो कोई ओकरा कैसे बना सका है। तू केकरो देखले हो, अभी मान ले जाए एगो उदाहरण दियो, तू देखले हो कि एगो कड़ाही है जकरा में सब्जी बनाए, तो तू कड़ाहिया के शुरू से देखते आ रहा कि ऐसा कड़ाही है, ऐसा रहा है, दूगो ओकरा में डंटी नियन पकड़े वाला रहा, तो तू बोल सको कि ऐसा हुआ है कड़ाहिया, ऐसा हुआ है डेगचिया, अगर डेगचिया देख लो तो उसी तरह उस ओकरा देख लो तब बोल सको। लेकिन जब परमेश्वर के कभी देखबे नहीं कैलो है तो कैसे बोल सको कि परमेश्वर कैसन है ना। लेकिन आज की कर रहे है, आज ईटा बालू सीमेंट पत्थर मिट्टी ये सब के परमेश्वर बना दे, लोहा लकड़ कबाड़ी ईना टीना है ना, लोहा टीना प्लास्टिक ये सब के परमेश्वर बना दे रहे, ये सब के ईश्वर बना दे रहे है ना। तो ये गलत है, लोहा टीना कबाड़ी वाला परमेश्वर नहीं है। परमेश्वर तो सबके बनावे वाला परमेश्वर है ना। यहाँ लोहा टीला सीमेंट बालू ये सब के परमेश्वर बना के आदमी रख दे रहे है, तो ये गलत है परमेश्वर के नज़र में है। और ओकरा से अगर कोई प्रार्थना भी करते तो वो नहीं सुनते, काहे कि वो कैसे सुनते, ईटा बालू सीमेंट कभी सुना है ना। लेकिन आज पूरा दुनिया पूरा जहान वही सबसे प्रार्थना कर रहा है, वही सबके ईश्वर मान के बैठल है ना, वही सबसे की कर रहा है, विनती कर रहा है, वही सबसे दुआ कर रहा है ना। और शैतान की कर रहा है, इस सब बात में फंसा के रख ले एक इंसान के। जबकि हर धर्मशास्त्र में प्राकृतिक के पूजा, लोहा टीना प्लास्टिक ये सब चीज़ के पूजा करे के लिए सख्त मना कैल के कहल के है कि अगर यदि जो हिंदू धर्म शास्त्र में भी ये बात लिखल है ना, शिव पुराण में है ना, कि अगर जो पत्थर के पूजा है वो घोर अंधकार में जा है, वो घोर नरक में जा है। ये बात के समझना बहुत जरूरी है ना। तो इसलिए कहा हे ईश्वर, ये कौन से ईश्वर के बात कर रहे हैं, ये सच्चा ईश्वर के बात कर रहे हैं, लोहा टीना प्लास्टिक वाला ईश्वर नहीं, सच्चा ईश्वर, सच्चा परमेश्वर जो पूरा दुनिया के बनेल के इससे परमेश्वर के बात कर रहे हैं। तो कहा हे ईश्वर मैंने है ना तुझसे प्रार्थना की है, मैंने तुझसे क्या की है, प्रार्थना की है, क्योंकि तू मुझे उत्तर देगा। तो जिस सच्चा परमेश्वर से प्रार्थना करा है, जिस सच्चा ईश्वर से प्रार्थना करा है, यानी यीशु मसीह से जब प्रार्थना करा है तो ओकरा यीशु मसीह उत्तर दे है, ओकरा परमेश्वर की करे उत्तर दे है ना, ओकर प्रार्थना के जवाब दे है ना। जवाब कैसे दे है, तो जवाब तीन तरीके से दे है। या तो ओकर प्रार्थना के सुन के वो प्रार्थना के ओकर सफल करा है, या तो वो प्रार्थना के सुन के इंतजार करे ले कहा है, या तो प्रार्थना के सुन के उ प्रार्थना के पूरा नहीं करा है। ये तीन तरीका से क्यों उत्तर दे है? क्योंकि कभी कभी एक इंसान उ चीज़ मांगा है प्रार्थना में जो ओकरा जरूरत नहीं है, जो ओकरा चाहिए ही नहीं, तो परमेश्वर ओकरा दे के तो ओकरा। अब जैसे एगो छोटा बुतरू है, अगर वो कहते कि नहीं हमरा बहुत बड़का मोबाइल चाहिए, बहुत बड़का कार चाहिए, तो की करते? अगर परमेश्वर ओकरा कार दे देते तो वो जाके एक्सीडेंट कर देते कि नहीं? वो नहीं जाना है चलावे तो इसीलिए परमेश्वर ओकरा नहीं देते, क्योंकि ओकरा मरेल थोड़ू देते, परमेश्वर तो ओकरा मार थोड़ू देते, बचावे नहीं देते, अच्छा चीज़ के लिए नहीं देते, तो ओकरा नहीं देते। तो पहला की है कि परमेश्वर यदि प्रार्थना सुन के नहीं दे है, इसलिए नहीं दे है कि आदमी के ज़रूरत नहीं रहा है ना, और मांगा है काहे कि ओकरा बुद्धि नहीं है, जे मन समझ में आवे से दे मांग ले है ना, तो इसलिए तो ये चीज़ है। दूसरा की है, तो दूसरा है इंतज़ार, है ना। परमेश्वर की कहा इंतज़ार करे ले, कोई चीज़ के ज़रूरत है ठीक है, तो ओकरा इंतज़ार इसलिए करे ले कहा है कि अभी तुरंत ओकरा ज़रूरत नहीं है, आगे चल के ओकरा ज़रूरत पड़ते तो उस सही समय पे परमेश्वर देते। अब परमेश्वर से बढ़िया के जाना है कि सही समय कौन सा है देवे के, तो सही समय पर वो देते, लेकिन इंतज़ार करे के ज़रूरत है ना। आदमी इंतज़ार करे ले नहीं खोजा है, लेकिन इंतज़ार करे के की है ज़रूरत है। और तीसरा है कि प्रार्थना के सुन के और तुरंत उत्तर दे। जैसे अगर केकरो लिए प्रार्थना कर रही है बचावे के लिए, जैसे केकरो लिए प्रार्थना कर रही है बीमार के लिए, तो की हुआ तुरंत उत्तर दे है ना। या फिर और कुछ ऐसा जो ज़रूरी है ना, खाना के व्यवस्था, तो खाना तो ज़रूरी है, तो की करा परमेश्वर उपाय करा, लेकिन कब कोची कखने केकरा की से सब परमेश्वर जाना है ना, कब केकरा की देना है, कब केकरा की चाहिए, कब केकरा की ज़रूरत है ना, से चाहिए। लेकिन एक इंसान के कर्तव्य की बना है कि वो परमेश्वर के जाने, परमेश्वर के समझे कि परमेश्वर कैसन परमेश्वर है, परमेश्वर की चाह है, परमेश्वर के मर्जी की है ना, ये बात के समझे। अगर नहीं समझते तो वो गड़बड़ा जीते है ना, नहीं समझते तो वो वही उल्टा पलटा चीज़ के प्रार्थना करते रहते हैं। अब तो परमेश्वर से सोचो कि अगर कोई व्यक्ति प्रार्थना कराए, कोई आदमी प्रार्थना कराए कि परमेश्वर हमर पड़ोसिया मर जाए, हमर पड़ोसिया खराब हो जाए, हमर पड़ोसिया के नाश हो जाए, है ना, ओकर जुआनी में आग लग जाए, ऐसे वैसे गाँव में की चला है, चला है ओकरा तुआड़ी घेर ले, है ना। मतलब कहे के मतलब है कि इस तरह से अगर एक इंसान परमेश्वर के पास प्रार्थना कराए दूसरा के बुराई करे के लिए, दूसरा के नुकसान पहुंचावे के लिए, तो ऐसा प्रार्थना के परमेश्वर सुनते नहीं सुनते। क्योंकि परमेश्वर जब तोहर भला चाहा है तो परमेश्वर तोहर पड़ोसी के भी भलाई चाहा है, और इसलिए परमेश्वर कहे कि पड़ोसी के अपने समान प्रेम करो, अपने समान ओकरा इज्जत करो, अपने समान ओकरा देखो। लेकिन आजकल ये चीज़ नहीं हुआ है ना। तो परमेश्वर यहाँ पे की कहा है कि तू हमरा अनुसार देखो, यह ले परमेश्वर के जानना जरूरी है, क्योंकि जब तू परमेश्वर के जानबो कि परमेश्वर कैसन है, परमेश्वर दे कैसे की करा है, तब तू ओकरा से सही से प्रार्थना कर पेबो और सही से प्रार्थना करके सही चीज़ मांग पेबो, नहीं तो उल्टा पलटा चीज़ के ही मांगबो, है ना। इसीलिए समझना बहुत ज़रूरी है कि हमरा परमेश्वर से की मांगना है, परमेश्वर से कि हमरा दे प्रार्थना में चाहिए। इसीलिए कहा है ना, प्रार्थना की है क्योंकि तू मुझे उत्तर देगा, है ना। तो परमेश्वर सच्चा प्रार्थना के, सही प्रार्थना के उत्तर जरूर दे है। और उत्तर कैसे दे है? वचन के द्वारा दे है ना। वचन के पढ़ना जरूरी है, तब समझ में आते कि परमेश्वर पे कैसे उत्तर दे है ना, कैसे परमेश्वर बात कराए है ना। तो समझना बहुत ज़रूरी है। अपना कान मेरी ओर लगाकर मेरी विनती सुन ले, है ना। अपना कान मेरी ओर लगाकर, है ना, मतलब हम जो प्रार्थना कर रही हो परमेश्वर, हम जो तोहरा से विनती कर रही हो परमेश्वर, ओकरा पर की करो, कान मेरी ओर लगाकर, है ना, मतलब हमरा प्रार्थनावा पर तू जरी कान लगाहो, हमरा प्रार्थनावा पर तनी ध्यान देहो, है ना, मेरी विनती सुन ले, है ना। मतलब हम जो तोहरा से प्रार्थना के लिए, हम जो तोहरा से विनती कर रही है, हम जो तोहरा से निवेदन कर रही है, हे प्रभु हमर सुन ला, है ना। तो की कहा है, सुन ला, है ना। तो तोहरा कुछ भी यदि अगर नहीं समझ में आवो हो जिंदगी में, दुनिया में, है ना, घर परिवार के मामला में, है ना, बाल बच्चा के मामला में, पति पत्नी के मामला में, पड़ोसी के मामला में, कोई भी चीज़ के मामला में, कोर्ट कचहरी के मामला में, थाना पुलिस के मामला में, और भी जितना भी बात है है ना, पैसा के लेन then के मामला में और भी जितना भी चीज़ है ना, दुनिया जहान के सब बात के लेके जे जे तोहरा दिक्कत या फिर परेशानी या फिर ऐसा बात है तो ओकरा सब कुछ परमेश्वर से प्रार्थना करना चाहिए, है ना। इंसान पर से हाथ फैलावे से अच्छा है कि परमेश्वर के पास से पहले प्रार्थना करना चाहिए, ओकर बाद इंसान से बात करना चाहिए। सबसे पहले परमेश्वर से प्रार्थना करना चाहिए, सबसे पहले परमेश्वर से दे रास्ता मांगना चाहिए, है ना। तो आशा करिए कि वीडियो से बहुत सारा चीज़ सीख लो हो और वही परमेश्वर जो सच्चा परमेश्वर है ओकरा से प्रार्थना करबो, नहीं कि यदि हाँ लोहा टीना प्लास्टिक वाला परमेश्वर से, है ना, कबाड़ी वाला परमेश्वर नहीं है। सच्चा परमेश्वर सबके बनावे वाला परमेश्वर है। लोहा टीना प्लास्टिक जैसा है वो परमेश्वर नहीं है। सच्चा परमेश्वर एक ही है, प्रभु यीशु मसीह, है ना। तो अगर समझ में एलो तो वीडियो खुद देखिए बढ़िया से, एक बार नहीं समझ में एलो तो 10 बार देखिए, लेकिन देखिए, सीखिए, समझिए। और तू सीख ले लो तो फिर दूसरा के भी सिखैया, तू सीख ले लो तो फिर दूसरा के भी बतैया। चला फिर मुलाकात होते दूसर का वीडियो में, तब तक के लिए सबके जय मसीह की कहियो।